हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सिख समुदाय के 10वां गुरु गुरु गोविंद सिंह जी के 354वां प्रकाश उत्सव है, उनकरा नमन। भारत के ऑस्ट्रेलिया पर ऐतिहासिक जीत। भारत ऑस्ट्रेलिया से चौथा टेस्ट जीत के सीरीज 2-1 से जीत लेलक, जेकरा में भारत के युवा अपन दम देखौलन। हड़ताली किसान और केंद्र सरकार के बीच तनाव के बीच आज होत वार्ता। कोरोना काल में हर 5वां अमीर आउ अमीर हो गलन, ऐसा आंकड़ा बतावा है। बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी पुरुलिया के एगो रैली के संबोधित करीब उगिलन आग, कहलन नक्सली से बेसी खतरनाक है बीजेपी। बिहार विधानमंडल के बजट सत्र 19 फरवरी से शुरू होत, पेश हो सका है 22 फरवरी के बजट। संसद के कैंटीन में खत्म होल सब्सिडी, अब 5 रुपया में चाय कॉफी, 40 रुपया में मटन कढ़ी और 12 रुपया में डोसा न भेटायत। अब सरकारी स्कूल में पहला क्लास से लेके 12वां क्लास तक के लड़का लड़की के ड्रेस जीविका दीदी बनौतन, लड़कन उनकरे से ड्रेस खरीदतन। पटना गर्दनी बाग धरना स्थल पर टीईटी अभ्यर्थी पर पुलिस भांजलक लाठी। गुजरात में एगो डंफर फुटपाथ पर सुतैत मजदूर के रौन देलक, जेकरा में एगो बच्ची समेत 15 मजदूर के मौत हो गलक। खगोलविद धरती से 212 प्रकाश वर्ष दूर नया और अनोखा ग्रह सुपर पफ खोजलन, जे बृहस्पति ग्रह इतना बड़गर है और एकरा से 10 गुना हलुक है। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन लेतन आज राष्ट्रपति पद के शपथ। वाशिंगटन डीसी सज धज के तैयार है, सुरक्षा के पुख्ता इंतजाम है। इराक से बेसी सैनिक आज वाशिंगटन में तैनात करल गेलन है। पाकिस्तान में अब न बेचल जाए हिंदू मंदिर के जमीन, सुरक्षा बढ़ावल गेल। अर्जेंटीना में 6 से ऊपरे तीव्रता के भूकंप आयल, जान माल के अभी कोई क्षति न होलक है। चिली में भी भूकंप महसूस कल गेल। बोलीविया में बाढ़ से तबाही मच गेल, बाढ़ के पानी गली और सड़क में घुस गेल। मगध रेंज के आईजी के रूप में अमित लोढ़ा संभालन अपन पदभार। जदयू नेता सुमीरक यादव हत्याकांड में अत्री के पूर्व विधायिका कुंती देवी के अदालत दोषी करार देलक। वजीरगंज के मऊआइन में खरिहान में आग लगे से 2 गो किसान के धान के बोझा जर के खाक हो गए। मगही और हिंदी के साहित्यकार वासुदेव प्रसाद के 81वां जन्मदिन पर मुंद्रिका सिंह के लिखल 6ठा किताब इंसानियत का फूल के होल लोकार्पण। जंगल से भुलायल इमामगंज के कहतो गांव में पहुंचल एगो हरिन, गांव वालन हरिन के वन विभाग के सौंप दिलन। और अब कुछ खेल के समाचार। गया जिला फुटबॉल लीग में 12 football academy Gautam Buddha football academy के एक तरफा मैच में 7-1 से हरा दिलक। Syed Mushtaq Ali trophy T20 tournament में बिहार के लगतरिये 5वां जीत होल। अब बिहार नॉकआउट चरण में आसानी से पहुंच जाए। इंग्लैंड के साथे खेले जाए वाला 2 टेस्ट मैच लेल खिलाड़ी सभे के नाम घोषित कर देवल गेल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम आजो गड़बड़ रहा, चारों पट्टी कोहरा छाल रहा, जकरा चलते ठंड है। ठंड अभी और रहा, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चलित अपने सभी से निहोरा, बाहरे से अहला पर नीमन से हाथ साबुन से धोते। एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।